कन्नै जे थुआढ़ा लगाव होई जा, इक बमारी बी ऐ। एह् केई बारी अपने सुख सुविधा ते अपनी आमदन दे गी दरकनार करियै तुसें साहित्य आह्ले पासै खिचदी ऐ। जि'यां इ'नें जिक्र कीता, उसलै ओह् मेरे राइट अप बी पढ़दे हे, ओह्दे पर अस चर्चा बी करदे हे बड़े चिर चिर तक। मेरे ख्याल केई ब'रे दे बाद मिगी 125 रपेऽ मिलने शुरू होए ते न्यूज़ फीचर एजेंसी आस्तै लिखना शुरू होए। फ्ही में सोचदा हा कि जे में प्रैक्टिस बी नहीं करां ते कुत्थै जाचै? तो जि'यां गालिब ने लिखेआ कि कर्ज की पीते थे मय और ये समझते थे कि रंग लाएगी फाका-मस्ती एक दिन, कि रातीं तक कोई ना कोई इंतजाम करी ओड़े शाम बेल्ले दा, बाकी इ'यां निकली जंदे हे घरा। उस अर्ज गी लेइयै असें शुरू कीता। फ्ही जि'यां पूनम जी आखा दियां, टेल्स ऑफ ट्रैवस्टी दी गल्ल होई। इत्तफाक कन्नै केह् होआ, उसी सौभाग्य आखो, दुर्भाग्य, इक साढ़ा बिडल छपी गेआ टाइम्स ऑफ इंडिया च, कासी बासी दा। असें समझेआ अस बड़े भारे लेखक होई गे। इ'यां गलतफैह्मी होई जंदी ना, इक फिल्म हिट होई जा ते बाद च इ'यां सोचदा कि ओह् बाद च जिन्ने भेजे कोई नहीं छपे। फ्ही इक दिन में, क्योंकि युवा अवस्था च उत्साह बी बड़ा होंदा ते अपने च भरोसा बी ज्यादा होंदा जरूरत कोला, ते बहादुर शाह जफर पार्क पुज्जी गे। उं'दे दफ्तर एस सहाय उ'नें दिनें एडिटर होंदे हे, गिरिलाल जैन जी दे बाद ओह् आए हे। उ'नें आखेआ, "एह् असिस्टेंट एडिटर बी त्रिपाठी, इंचार्ज मिडल, उं'दे कोल चलचै।" त्रिपाठी ओह् तमिलनाडु दे रौह्ने आह्ले हे ते अपने ग्रां दे नांऽ पर उ'नें अपना तखल्लस दे नांऽ पर गै नांऽ रक्खे दा। ओह् मिगी आखन लगे, "देखो, look here, young boy, I am receiving 150 Biddles every day from all over the country, and there are only 4 days, 5 days, and I tell you what, Sunday is the magazine issue, जि'यां अखबारें दा होंदा ऐ, and Wednesday is reserved for me because I have to earn my living, and he was in charge." बिच इक दो दिन रिपीट होई जंदे। सी एल प्राउडफुट हे इक बड़े मशहूर उसलै चला दे, मैक्सवेल फरेरा हे जेह्ड़े पुलिस दे बी अधिकारी रेह्। दो त्रै ऐसे लोक हे जिंदा छापना गै छापना होंदा हा। ते फ्ही इक दिन बचेआ ते तेरी बारी हून की औनी? में चुप करियै, मेरे कोल कोई जवाब नहीं। आखन लगे, "Maximum I can do is, the lunch break is approaching, we can go down, I can offer you lunch, and if you want also a bottle of beer, but you better go back and relax." मैं जी, चलो। दुविधा एह् आई कि जेह्ड़ा क्रिएटिविटी दी अर्ज दे कन्नै जेह्ड़ी एक्सप्रेशन दी अर्ज होंदी ऐ, उसी कोई ना कोई आउटलेट चाहिदा होंदा। तो उस दौरान एह् साढ़ा हफ्तावार सिलसिला शुरू होआ। मेरे बिडल केई केई बाहर बी कन्नै कन्नै छपदे रेह्। इक साढ़े बाद च राज्यसभा दे मैंबर होए, उ'नें न्यूज़ एंड फीचर एजेंसी खोह्ली ही साकेत च। ओह् फिर मलयाली ते दूई भाशा च अनुवाद करदे हे, लेकिन जेह्ड़े रेगुलर नेईं होने दा कारण उत्थै चूंकि नेईं हा होई सकदा, ओह् इत्थै चलेआ। ते कुंवर वियोगी होरें कन्नै उस बेल्लै समें समें पर जेह्ड़ा लेख लिखदा होंदा, ओह्दे पर गल्ल होंदी। केई होर गल्ल नेईं होंदी ते वेदपाल दीप ते साढ़े कामन सब्जैक्ट है हे गै, उं'दे पर अस करी गै लैंदे। ओह् बी बचैरे चली गे फिर।